देखियो रे, कितनी मोटर चलण लाग रही है, क्योंकि भाई बाढ़ का जो नुकसान है, जो पाणी का नुकसान है, सिर्फ पंजाब में भी नहीं होया, हरियाणा के गामां में भी होया है। और हरियाणा के गामां में आप देखोगे कि इसा काम हो रहा है कि गेहूं की बिजाई भी होणी मुश्किल हो रही है। आड़ै 16 मोटर फिलहाल चालण लाग रही है। और जो ये पाइप देखण लाग रहे हो ना, ये पाइप बहुत दूर तक नहर में जाण लाग रहे हैं पाणी काढण खातर। और बराबर में क्या है, जो ड्रेन खोद दी है, जो पाणी है उड़ै तै ले आए जाण लाग रहे हैं। और ये लगातार है, ये मोटर, 16 मोटर चालण लाग रही है, ट्रैक्टर लगा रखे हैं, मोटर लगा रखे हैं, दूर तक पाइप लगा रखे हैं, ताकि भाई कितना नुकसान होया, क्योंकि ईब आली फसल तो है जो बिल्कुल बर्बाद हो ली है, ख़त्म हो ली है। तो आण आली फसल है जो शायद बिजाई जा, लेकिन जिस प्रकार तै जितना पाणी चढ़ रहा है तो उसके हिसाब तै लागता नहीं कि गेहूं की भी बिजाई आड़ै हो सकै है। तो भाई कितने बड़े बड़े पाइप लगा रखे हैं लाइन में, जड़ै तै आपकी नज़र जाओगी उड़ै तै पूरी लंबी है। ताऊ राम राम। हाँ, राम राम भाई। क्या नाम है ताऊ? मान सिंह। कौन से गांव से हो? भदौड़ से हैं। भदौड़ से हो? हाँ। तो ताऊ 16 मोटर चल रहा है? हाँ जी, जी, चल रही है। तो ताऊ कै दिन तै चल रही है 16 मोटर? ये पहले 12 चल रही थी, चार कल और बढ़ा दी। चार और बढ़ा दी कल। हाँ। अगर भदौड़ गांव की बात करें, हमने पाणी देख्या तो खूब खड़्या है, अब की फसल तो पूरी बर्बाद होगी। अब जहाँ पाणी खड़्या है बर्बाद, ये तो ऊंचे से पाणी, अभी ऊंचे जो जगह थी उसका पाणी पहले आ रहा है। हाँ। और फिर ये जो जमा हुआ पाणी, ये तो बाद में निकलेगा। बाद में निकलेगा। हाँ? तो फसल तो यहाँ मेरे ख्याल में गेहूं की हो जाएगी। गेहूं की बड़ी मुश्किल है यहाँ साथ, जो रोड के साथ लगते हैं ना, यहाँ गेहूं की भी फसल बीजनी मुश्किल है। 22 में ऐसा आया था, उसमें गेहूं नहीं बीजिया। तो भदौड़ के लागते आसपास के कितने गामां में पाणी आ रहा है जिसकी फसल खराब होगी? पाणी तो ये है जी, खरक पूनियां है, इसमें आ रहा है, आगे ढाड़ है, उसमें आ रहा है, गुराना में आ रहा है, खानपुर में आ रहा है, घेरा में आ रहा है, रजली में आ रहा है। तो यहाँ जितने सटे हुए गांव हैं, सब में पानी है। मतलब कितने एकड़ जमीन है, कितने किल्ले किसानां के बर्बाद हो गए फसल? देखो, यहाँ एकड़ तो मुझे अच्छा तरह याद नहीं है, बाकी आधे से ज़्यादा किसान लपेटे में आ गए। लपेटे में आ गए। आ गए लपेटे में, क्योंकि जहाँ पानी भी गया, देखो बाजरा है, वो बाजरा खत्म हो गया। सूख गया। खत्म हो गया। इसी तरह बाड़ी है, कपास है, बाड़ी भी वो खत्म होगी, खत्म होगी। गले टिंडे गल गए और कुछ ऊपर हैं, वो फट गए। या ताऊ जो बराबर में ड्रेन खोद दी, या कितनी दूर तक खोद के लेके आए हो? ये खोद के तो यहीं शुरू करी है जी। यहाँ से पीछे भी तो खुद रही दूर लगे। पीछे उस रोड तक जाएंगे, जो इधर रोड गया है ना अपने अड्डे से। अच्छा। वहाँ तक जाएंगे। मतलब जो भदौड़ का मेन अड्डा है? हाँ, मेन अड्डा है, उस अड्डे तक ही ले जाएंगे। और परली साइड का जो पानी है, फिर उस रोड से उसको भी निकालेंगे। ये बराबर में खरक पूनियां के खेत लाग गए? ये खरक पूनियां के सारे। अच्छा। तो ये जो एक खरक पूनियां खेत लाग रहे हैं इनके, इसमें का ड्रेन खोद रखी है, ये तो भाईचारे में दे रखा है? भाईचारे में दे रखा है। भाईचारे। बहुत बढ़िया, इनने पिछली बार भी जैसे हुआ था, इन्होंने दे दी, मैं इनकार नहीं करता। अच्छा। बड़े अच्छे हैं। वैसे इनकी जीरी तो ठीक खड़ी है, लेकिन भाईचारे में फिर भी दे दी। दे दी, दे दी जी, दे दी, दे देते हैं। देखो, मुसीबत में तो। बिल्कुल। हाँ? देखो, यो हमारे गामां का भाईचारा है कि मुसीबत में अकेले खड़े रहो। बिल्कुल, बिल्कुल जी, बिल्कुल, बिल्कुल मुसीबत में। तो भाई, यो देखोगे आप, देखो इस भाई की जीरी है जो बराबर में दिखण लाग रही है, बिल्कुल ठीक खड़ी है, लेकिन ताकि भदौड़ का या पिछले गामां का है जो पाणी नहर में निकल सके, इसलिए इस भाई ने है भाईचारे में या जमीन दे दी भई आड़ै का ड्रेन खोद लो। वो यहाँ से 6 किलोमीटर है, सरसाने की झाल है नहर की। अच्छा। वहाँ तक का पानी आता है। वहाँ तक का पानी आ रहा है। तो ताऊ, कै दिन हो गए इन्हें चालते? इनको तो हो गया जी, मेरे ख्याल में करीब 10 दिन। 10 दिन हो गए। 10 दिन हो। तो फिर किमे इंच, 2 इंच, 1 फुट, आध फुट? अंदाजा ऐसा है, आधा पौना फुट पानी घट्या है। घट्या। हाँ? गांव की उस साइड में भी लग रहे तीन चार, कुछ वो निकाल रहे हैं। तो चौवा भी ऊपर आ गया होगा ताऊ? हाँ? चौवा ऊपर। चौवा ऊपर आ रहा, चौवा ने तो मार दिया हमें। चौवा ने मार। नहीं इतने पानी में तो हमारे खेत पी जाया करते। हाँ। सूखी धरती थी ये तो, चौवा आ गया, समस्या पैदा हो। तो भाई न्यून पाणी लिकाड़न लाग रहे हैं और उरे नै है, ये ताऊ और भी बैठे हैं, युवा भी बैठे हैं लगातार, क्योंकि जो पाणी चालण लाग रहा है, देखणा भी पड़ा है। तो राम राम ताऊ। राम राम जी। क्या नाम है ताऊ? रामकला है बेटा। कौन से गांव से हो? भदावड़। भदावड़। तो ये सारे भदावड़ के बैठे सारे हैं? भदावड़ के बैठे। अच्छा, तो आड़ै ड्यूटी लागी रहा है, अभी पाणी चल रहा है। बस जरूरी, बिना ड्यूटी काम कोन चले। कोन चले, सही बात है। कोन चले। तो भदावड़ गांव की तो मतलब पूरी ये जमीन खराब होगी इसमें पानी में। ये कम से कम 5 और 5, 10 किलोमीटर के एरिया का पानी है सारा। 10 किलोमीटर के एरिया। हाँ। आसपास के गांव भी डूब रहे हैं। आसपास के गुराना है, डाड है, कई गांव डूबे पड़े हैं। जुकर तो देखो, अपने जुकर हरियाणा की बात करें तो बहुत सारे गामां के जो किसानां की है, फसल कती खत्म हो गई है। बिल्कुल। लेकिन सरकार को है कि 15,000 मुआवजा मिलेगा, तो 15,000 मुआवजे में बना है कुछ? कुछ नहीं होगा भाई, खर्चा भी पूरा नहीं होता, आगे वाली फसल भी की आसार भी नहीं है, बेचेगी या ना बेचेगी। भदौड़ में तो हाँ, सही बात है। हाँ, इतना बुरा हाल है, कम से कम 5 फीट के करीब पानी है गाँव में, इतना बुरा हाल है, इतने पर लगा रखे तो भी पानी का फर्क नहीं पड़ने लग रहा। 1 फुट के करीब पानी उतरा होगा अभी तक भाई, 1 फुट के करीब पानी उतरा है। 1 फुट के करीब उतर गया पानी? हाँ, 1 फुट के करीब पानी उतर चुका है। जी। 15,000 तो जी जीरी लावा हाँ, कद्दू करा जुइयां लाग लिए हैं। खर्चा, खर्चा लाग खर्चा, खर्चा लाग लिया वैसे। और सारा ऊपर का आगे देख लीजिए, हैं, 15,000 में क्या होता? मतलब सरकार ने कम से कम कितना मुआवजा देना चाहिए किसान को? किल्ले किल्ला? किल्ला किल्ला 70-80 हजार रुपये देना चाहिए जी, और की। मतलब एक फसल का सारी खत्म हो गई, या कुछ की में रह रही है, सारी खत्म हो गई जी। सही बात है। पट्टा पे भी ले रखे है 80-80 हजार रुपया में, 70-70 हजार रुपया में है किल्ले। फिर क्या करें? 15-15 हजार तो ऊपर, 15,000 तक भी ऊपर तो वो ही लाग जे है, ताऊ वाली बात है। हाँ, सारी साफ होगी। सारी साफ होगी। पट्टे जो खुद बो रहे हैं, वो ये बात है। नुकसान कितना है? काफी, काफी नुकसान। राम राम। राम राम। क्या नाम है? अनूप जी। कौन से गांव से हो? भदौड़ से जी। भदौड़ से? हाँ जी। तो ये सारे के सारे भदौड़ तो हैं? भदौड़ तो जी। अच्छा, तो कै दिन तो, 10 दिन तो पानी निकालने लग रहे हो? हाँ, 10 ही दिन हो गए जी। 10 दिन हो गए। हाँ। तो 16 मोटर लगातार चलने लग रही है? हाँ, हफ्ता हो गया जी। 16 तो और बाकी पाँच चार पहला चाली थी। तो ये मतलब कितना पानी उतर लिया? फुटे ही पानी उतरिया जी। मतलब ऐसे गांव के अंदर भी गांव में, गांव में बढ़ रहा है। हाँ, मकाना में भी नुकसान है। बाहर की बस्ती जो है, वो गिर रही है। एबल नुकसान है जी। एबल नुकसान है। हाँ जी। और जो सरकार मुआवजा देने की कह रही है 15,000। मुआवजा तो जी देखो लो, किल्ले में 70-80 हजार की जीरी तो होए जे। हाँ, अब फिर भी मैंने लागत 30,000 भी खर्चा हुआ है, लागत तो मिला है। मतलब 15,000 में तो कुछ नहीं होता। ना, 15,000 में क्या होता? 30,000 रुपये एकड़ का तो खर्चा हुआ है। खर्चा हुआ है। हाँ, हाँ। देखो, ई पानी चढ़ रहा है भदौड़ में, हमने देखा तो घणा घणा पानी है, चौवा भी ऊपर आ रहा है। हाँ, तो इस हालात तक गेहूं बीजेंगे? गेहूं मुश्किल है जी, पानी उतर गया जे बैत कोनी आवे। हाँ, बैत आए मैंने भेजा कोनी फिर। मतलब किसाना की तो दो फसल खराब हो गई। हाँ, दो मान जड़ा को इसी एरिया में पानी चढ़ रहा है। क्योंकि भदौड़ में तो हमने पहले भी देखा था, शायद 22 में, 23 में भी पानी। हाँ, 22 में चढ़ा था। तो इसका कोई परमानेंट सोल्यूशन नहीं करती सरकार? करया था जी, लाइन दबाई थी जी, मैं चाली तो कोनी। चाली कोनी? ना जी, तीन लाइन दबाई थी भदौड़ में, तीनों पाइपे कोन चलते। वा भी मैं ले जोड़ जाड़ लाए लुई के ने मसां चलाई है। क्या नाम है जी आपका? प्रवीण कुमार। तो लाइन दबाई थी, उनमें क्या हुआ? उनमें एक लाइन ठीक चल रही है, 18 इंची पाइप दबे थे तीन लाइना में। अच्छा। तो जो जिसने भी दबाई थी ठेकेदार ने, वो अपना लिपा पोती करके ना चला गया। सारी को ऊपर को, को नीचे को, मतलब एक लाइन भी, दो लाइनों में से कोई कामयाब चली नहीं है। अगर वो लाइन होती कामयाब, तो हमारे गांव में पानी की ऐसी वो नहीं आते, हालात नहीं होते। जो मतलब जो तीन लाइन दबाई गई थी, तीन लाइन दबाई गई आपके गांव में, अगर तीनों लाइन सही तरिया दबाई जाती, लिपा पोती ना करी जाती, तो पानी निकल जाता सारा? निकल जाता, कोई दिक्कत नहीं थी, हमारे पानी नहीं आता, क्योंकि जब भी आता पानी आया तो हम स्टार्ट कर देते उस टाइम पे। हाँ, एक लाइन चली है, जिस ठेकेदार ने दबाई है, वो ठेकेदार बढ़िया था, जिसने ये दो लाइन दबाई है, वो बिल्कुल वो था, कोई वो नहीं था उसमें। तो मतलब ये लाइन चली कोनी, इससे हमारे पानी भर रहा है। हाँ जी। ये सारी कमी लाइन की है, ठीक है। आप देख लो, वो जो मोटा पाइप, आप नहर पर जाओगे तो 18 इंची वो खाली है। खाली है। हाँ, एक ये इधर साथ में पानी निकलता रहता तो पानी भरा ना। ऐसी नौबत आती नहीं। हाँ। ऐसी नौबत आती नहीं, ऐसी कोई नौबत नहीं आती। ये मेन जो इतनी समस्या है, ये सिर्फ लाइन का है। मतलब 16 मोटर लगाने की जरूरत पड़ती ही नहीं। नहीं, नहीं, बिल्कुल भी नहीं पड़ती, साथ के साथ चला देते हम। ये दो ठेकेदार थे जी। अच्छा। एक ठेकेदार की तो बढ़िया चल रही है। हाँ। जो ये दो लाइन दबाई दे ठेकेदार ने, ये कोन चलती जी। ये दो लाइन। मतलब सोल्यूशन तो कर रखा है, लेकिन वो सोल्यूशन ऐसा कर दिया, वो काम में नहीं आ रहा। कामयाब कोनी हुई वो लाइन जी। मतलब सरकार ने किया था। चलांदे पाटे हैं जी दोनों लाइन। अच्छा। और जो एक लाइन परली साइड में दाबी थी गाम तै, वो लाइन बढ़िया चल रही है, वो अलग ठेकेदार था। मतलब ठीक काम बढ़िया ना कर रहा था। हाँ, हाँ जी। अच्छा। जी, ठीक सो। राम राम तो। राम राम। क्या नाम है? विजेंद्र। आप भी भदौड़ ते हो? हाँ, भदौड़ से। आपकी कितने की जमीन आ रही है इसमें? आपकी भी सारी फसल खराब हो गई? हाँ, सारी होएगी। कितने किल्ले हैं? 21 किल्ले ठेका ले रखे थे। 21 किल्ले ठेके ले रखे हैं? हाँ, सारे चपेट में है। सारे चपेट में है? हाँ। अच्छा। 5-4 किल्ले तो दिखते ही कोनी लगे। 5-4 किल्ले? दिखते ही कोनी लगे, पानी में भीतरे है। इतने भी पानी में डूब के वो दिखती कोनी। ओड़े 5 फुट पानी है। 5 फुट पानी इब्बी भी? हाँ, हाँ, इब्बी भी। पूरे गांव में मतलब 3,500 एकड़ में फिलहाल पानी खड़िया है। 3,500 एकड़? हाँ, हाँ। और आपके जो 21 किल्ले आपने ले रखे हैं ताऊ, हाँ, हाँ। तो कितने के रेट पे ले रखे हैं? वे 54,500 में है, किमे 40,000 में। अच्छा। हाँ। तो मतलब 21 के 21 किल्ले पे पाणी फिर गया? हाँ, हाँ। ये तो मतलब कई लाख का नुकसान हो गया। हाँ, कई लाख का। तो ये काम क्यूकर चलेगा? काम तो गेहूं भी कोनी बेच दी। गेहूं भी कोनी बेच दी। हाँ, हाँ। तो एक होया करे कि चलो एक मतलब लगातार पाणी उतरेगा नहीं, अगर महीना में पाणी उतरेगा तो 2000 एकड़ जमीन तो फिर भी खाली रहेगी गेहूं बीजे में। गाम कच्चूखुर्द के एरिया में। मतलब गाम ने तो खाण ने दाणे भी नहीं होते हैं। हाँ, हाँ, या फसल भी गई और अगली भी रहेगी। देखो जी, जो गरीब जमींदार था नी, वो मर गया, उसके पास कुछ नहीं, कणक भी नहीं बेचदी। और जो जीरी थी, ठेका जमीन थी, चाहे घर की हो, अगर उसका है नहीं कुछ भी, कैसे टाइम काटेगा? काम उसके सारा चल रहा था। अच्छा, जो किसे ने उधार पर ठा लिया, किसे ने ब्याज पर ठाया, क्यूकर ले दे के ना आपके काम चलाए, बिजवा दी, खाद गेर दिया, दवाई गेर दी, खर्चा लागणा तो लाग लिया। इब तो कटाई और दो स्प्रे बाकी थे। तो राम ने अपना डीजल खर्च भी बहुत होया आपकी। बहुत हो गया, पहले सूखे में मारे, पाणी ने मार दिए। हाँ, पहले सूखे में मारे। हाँ, सूखे में मारे। आज जद फसल तैयार होण लागी, जद पाणी ने मार दी। और पाणी ने इसे मार दिए कि अगली फसल भी 30-35 हजार रुपये एक किल्ला का खर्चा आ रहा है। और सरकार मुआवजा का है 15,000 है। 15 में के काम चल रहा है? 15 तो वाए है, लुआई आले ले गए, का दिहाड़ी आले ले गए, जमींदार का तो कुछ नहीं बचा। खर्चा भी पूरा ना होया था? ना, कुछ भी नहीं, क्यूकर होगा। जो खर्चा है वो पूरा नहीं होता। खर्चा जी जमींदार को देवे नहीं, फिर उसका किमे न किमे घर का काम तो चल जे। सही बात है। जिसके पास जवान लड़कियां हो रही हैं और उन्हें था पता भाई शादी कर दिया, इनका फसल हो जे। हाँ। फसल दी नहीं परमात्मा ने, कैसे काम चलेगा? स्कूल की पढ़ाई भी नहीं होंदी, बच्चे घरां तो बेशक बिठा दियो। बच्चे बिठाने पड़ेंगे ना, अल्लाह तक। मकान में ज्यादा नुकसान है। ये मोटी मुर्गी है, उनका तो चाहे सात बारी पाणी चढ़ जो, नहीं खटका मैं नहीं रहा। जो गरीब तबका वो मर गया। गामां में तो ज्यादातर अपना नॉर्मल परिवार है। हाँ, नॉर्मल है बिल्कुल। जो खेती पर निर्भर हो, गरीब है। अब वो साधन नहीं रहे जमीन के, थोड़े थोड़े हो गए। और गामां में रहने वाले तो ज्यादातर खेती पे निर्भर है। हाँ, 80% लोग खेती पे निर्भर है देहात में। अरे, यो ताऊ ज्यूकर कह है, मोटी मुर्गी, मोटी मुर्गी तो फिर गाम में रहती है कोन्या, बाहर चली जा। बाहर चलो, तो फिर भी खेती करे हैं। चलो, उनका तो गुजारा हो जाएगा, को नौकरी पे है, को और बाहर के बिजनेस है उनके पास। लेकिन कितने परसेंट है वो? 5-10% ही होंगे। हाँ, ज्यादा नहीं हुए। 85 तो जमा 80% तो इसे हैं जिसके पास वो तो 2% है, वो सेक्टर में रहो, अड़े क्या न रहो देगा मामा। ये भी वो ताऊ है, 21 किल्ले ले रहा है, यो क्यूकर तो पूरे पाड़ेगा, हैं? अगर गेहूं की बिजाई नहीं होती। छोटा है जमींदार हूँ, 1 किल्ले का है। 35 किल्ले। 35 किल्ले 72 में। अच्छा। 30,000 रुपये ऊपर किल्ला खर्चा हो रहा है, जिसमें डीजल भी फूक्या है, सारे लेबर बुलवाए। सारे किल्ले में पानी है? सारे में पानी है, मकान डूब्या खड़्या है। इब सांझ ने घरां जावां, ताकड़ी पानी में घरां जाना है। अच्छा, अब घरां भी पानी में जाना पड़ा है? हाँ, रात 3 बजे पेशाब करने उठा, पूरा नाग आंगन में खेलने लग गया। जान का भी खतरा। मैं तो मारया भी कोनी, मैं जान दे इसने, मारा धुने आओगे। और पूरा नाग था चित को दिया। पानी भर गया वो तो। 72,000 रुपये किल्ला ले रखे है और 30,000 रुपये ऊपर खर्चा आ रहा है। और सारा परिवार मतलब खेती ते चल रहा है? सारा परिवार खेती ते। और भी नौकरी ना? कोई नौकरी नहीं, घर के 5 किल्ले में डूबे खड़े हैं। घर के भी 5 किल्ले डूबे खड़े, 35 नू ले रखे हैं। हाँ, हाँ। तो मैं बताओ, मतलब ये यो कर्जा पटेगा क्यूकर? भगवान ने पाड़ेगा भी। और झूठ बोल के ले लिया पर क्या पे बड़े जमींदार सा। और कर्जा ही ठाणा पड़ेगा। अपने घर के किल्ले जो 2022 के बाद एक फसल ली है, बाकी खाली रहे हैं। 22 में मरगी दो फसल दो, ना तो कणक बीजी और वो बाड़ी जीरी मरगी। फिर 23 में कणक की फसल ली है, फिर अब फिर मरगी। एक फसल बीजी घर के खेत में, कोई गुंजाइश नहीं। और तो बालक घरां न्यू कहते होंगे रोज, "आज बाबू या चीज ना ले आया।" हाँ, कहो, चीज तो ल्याणी ही पड़ेगी। बिस्कुट को लिया दादा, बिस्कुट दादा ल्यावे क्या आगेगा? फौजी में तो बेचे ही नहीं किमे। लाग लिया, बता क्या ही मट्ठी रहे, ल्याओगा दादा। भाई, देखो, ये म्हारे गाम आले हैं, इतने किल्ले डूब गए, फिर भी आड़े बैठ के इकट्ठे बैठे हैं, हंसे हैं, बोले हैं, क्योंकि न्यू के आखिर दुख ने चाहे हंस के काट लो, चाहे रो के काट लो, काटना तो यो है ही। गांव में जाके देखो, मेरे मकान का चुकर सारे पड़ोसी चले गए। अच्छा। वो कह रहे, "मनसे दिल्ली बड़ियो है, मैं अकेले हूँ।" अकेले हो? कोई पानी पीने का साधन नहीं। माच्छर सै खाण लग रहे हैं। अजय ब्लॉक समिति, मेंबर, सरपंच बहुत पूरा सहयोग दे रहे हैं, सरकार प्रशासन का कोई सहारा नहीं। अच्छा। हाँ, जो सरकार प्रशासन सुण दियो दे, म्हारे और साधन दे दियो। बिल्कुल। तो भाई देखो, हम तो यही अपील करेंगे, वो भी दे दो। और एक जो करो, एक अपने हरियाणा में है, कितने किसानां की फसल है जो बर्बाद होगी है, और जो आड़े के गाम है, तो उन गामां में तो आगे गेहूं बीजण की भी उम्मीद नहीं है, गेहूं भी बीज जाएगी, क्योंकि पाणी इतना खड़ा है, चौवा ऊपर आ गया है। और सरकार का है कि 15,000 मुआवजा, भाई 15,000 में हुआ के है? एक महीने का घर का खर्चा ना चल रहा है। क्या जी? वो 15,000 भी आ जाए, जब की तसल्ली मानी हो। तसल्ली, सही बात है। 2022 में 6,000 रुपये किल्ले के बीमा दिया था। 1,700 रुपये 6,000 में कटवा गया था 2022 में, 1,700 तो वहीं गए, और वो भी डेढ़ साल में 6,000 रुपये आए किल्ले के, और उनमें के बनाया, 15,000 रुपया में आवे के है? जब मानना, जब 15 भी जब आए ले गए, जब की तसल्ली है, ना भी आए तो फिर करां भी के गए। ये कम से कम 500 तो 700 तो मकान है जो आज पड़न की कगार पै रहे हैं। खेती तो चलो ठीक है भाई, खेती तो इब की बार नहीं जा, अगली साल हो जी, उस अगली साल हो जी। मकान कुकर 20-20, 30-30 लाख रुपये ला रहे, कड़े तै बनेंगे? पूरी उम्र की कमाई लाग पूरी उम्र की। गांव में जाके देखो, एक भी मकान ऐसा नहीं बच रहा जो बच जाएगा, सब गिरण में हो रहा है। 150 परिवार तो बाहर ही चले गए गांव। आप भी भदौड़ ते हो? हाँ, भदौड़ ते। क्या नाम आपका? जोगिंदर है। जोगिंदर। तो भाई, यह भी बात साची है। जो 2022 में पाणी चढ़्या था नी, हाँ। सरपंचां का गांव में दोनों में लागण लग रहे हैं। हाँ। जो तनख्वाह से नहीं भरता नी, वह खाण लग रहे रुपया, इस पाणी में वह खाएंगे। पाछे इनका जूत बाजा। 2022 में मेरे गैल खुद बीती है, मेरा ट्रैक्टर लगा सेक्रेटरी ने, राजकुमार सेक्रेटरी ने, मेरे ट्रैक्टर के सारे रुपये खाई गया राजकुमार सेक्रेटरी। जरूर, हाँ, रुपये नहीं मिले। जब मेरी वीडियो सुनता भी हो, देखे भी नहीं, तो आएगा ना, मैं जवाब भी दे देगा। मेरे 2.5 लाख रुपये खाएगा, घर तक तेल फूके घरां बैठे हूँ। मैंने सारा सीमेंट और सारी लेके देख ली। ये भी ट्रैक्टर चलण लाग रहे, 16 मोटर चलण लाग रही है, ये क्यों ये सारे सरपंच का खर्चा जी, खुद का। अच्छा। सरकार देगी ठीक है, नहीं सरपंच के घर चले। फिलहाल नहीं, सरकार कद देवेगी, कद नहीं देवेगी। एक मोटर भी दी, किराए पे दी होगी। कोई समाधान नहीं जी पानी का। बाकी वो फिलहाल सरपंच कर लाग रहा है। खुद का करे जी। सरपंच, चेयरमैन, ब्लॉक समिति जोर तो पूरा ले रहे जी पानी तारण का, तो प्रशासन का, सरकार का कोई सहारा नहीं। जो ये ऊपर तनख्वाह ले नहीं, पूरे पूरे घेटे फूल रहे उनके, वो करे सारा घपला। थोड़े एरिया में पानी नहीं। तो भाई देखे, 16 मोटर चलण लाग रही है, एक बार आपने दिखावांगे, क्योंकि फिलहाल है ये लाग रहे हैं पानी काढण की, क्योंकि और बिजाई हो जाए गेहूं की, लेकिन जिस प्रकार ता हालात चल रहे हैं तो लागता कोनी कि गेहूं की बिजाई हो जाएगी। और इस भाई ने बात भी सही कही, बोला वे 15,000 आ जाएंगे ना, उनकी भी जब आस है। तो भाई 16 लाइन है, 16 मोटर चलण लाग रही है और पाणी है जो नहर में लिकाड़्या जाण लाग रहा है, क्योंकि गांव है डूब्या पड़्या है। तो ये 16 मोटर चल रही है। हाँ जी, 16 चल रही है। 16 चल रही है। हाँ जी, हाँ जी। अच्छा, तो भाई 16 मोटर, यो वो ताऊ है, खरकपुरिया तो ताऊ? हाँ। के नाम है ताऊ? बलजीत। बलजीत। हाँ। तो ताऊ, आप अपने खेत आई बरिया दे दो हो, जो पानी भरा है? आए बरिया। कै खेत लागे अपने? अपने लागे 4-5 किल्ले। 4-5 किल्ले लागे है। तो न्यूए दे दो ताऊ भाईचारे में? भाईचारे में। अक भी लिकाड़ो, पानी लिकाड़ लो। पानी काढ़ लो, डुंडा ने मत करे। अच्छा, डुंडा ने बचा लो। और इसका किमे मुआवजा मुआवजा देवेगी सरकार? ना, कुछ नहीं देती। कुछ नहीं देती। पहले 2022 में भी पानी आया था। हाँ, न्यूए तरवा था हमने तो। कई बार आज इन्हीं के हाँ, हमने तो तीन इन्हें ताऊ और के? हाँ। तीन बारी पानी आया, तीनों बारी तरवाया। तीनों बारी? हाँ। सही बात है ताऊ, कम से कम न्यू घरां में पानी तो ना जाओ। बस घर बच जे। ये परिवार सामाजिक परिवार है। हाँ, कोनी। घर बच जे, दाने खाण ने बच जे और के, नहीं सारा सौदा मैं सड़े रे। सही बात है। हैं? तो भाई देखो, यो भी बहुत बढ़िया बात है कि आपस में आज भी भाईचारा है कि इस ताऊ ने है आज भी अपने किल्ले न्यूए दे रखे हैं, जो ड्रेन खोद रखी है, ताऊ के 4-5 किल्ले लागे है और अपने भाईचारे में न्यू दे रखी है ताकि इनके गांव का पानी उतर जाए, आगे बिजाई हो जाए। तो यो पानी चलण लाग रहा है जिसमें 16 मोटर है, लगातार चलण लाग रही है। तो भाई हरियाणा के गांव में इतना नुकसान हो रहा है और फसल है, फसल तो बिल्कुल बर्बाद हो रही है, शायद गेहूं की बिजाई भी ना होवे। तो भाई तस्वीरां ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो और आप भी बताइयो। हाँ, तो कुछ कहना चाहो हो? दो और चाल पड़ेगी तड़के। दो और चलेगी? हाँ। आज 16 चाल, 18 हो जाएगी। 18 हो जाएगी। 18 हो जाएगी। हाँ। तो किमे फुट, 2 फुट पानी, इंच, 2 इंच लिकड़्या है? लिकड़्या है। लिकड़्या होया कम? हाँ, होया है कम। क्योंकि ताऊ चौवा भी ऊपर आ रहा है। चौवा भी ऊपर आ रहा है। पानी तो आहिस्ता आहिस्ता कम होगा, जिब जाके बिजाई होगी। जब जाके बिजाई होगी। हाँ, होगी तो। गांव के पास ज्यादा पानी खड़ा है, 3-3, 4-4 फुट का पानी खड़ा है। गांव के अंदर वो कैसे उतरे, वो समस्या वो है। हाँ, आपने अड्डे पे देखा होगा, इधर भी, इधर भी वो जोड़ बन रहे हैं। पानी खड़ा है। भदौड़ गांव के आदमी ड्रेन नहीं दे रहे परली साइड में। अच्छा। और वो पानी सारा सप्लाई हो रही है। अच्छा। वो अपनी फसल नहीं पड़न दे। तो फिर उरे न का दी? हाँ, उरे न को भी चल रहा, न्यू न भी चल रहा, जो ही जाएगा बरकत हो दोनों साइड का जल्दी पानी लिकड़ जाए। जल्दी पानी लिकड़ रहा है। बिल्कुल भाई, तो भाई हरियाणा के गांव में भी बहुत सारे गांव हैं जो फसल बर्बाद हो गई है, किसान है जो बरयान हो रहे हैं। लगातार जो 16 मोटर चालन लाग रही है, इन पे है गांव वाले पूरी नज़र रखे है किस टाइम के करना है, क्योंकि सारा यो सहयोग है, यो गांव का है। और फिलहाल जो खर्चा लागण लाग रहा है वो सरपंच का लागण लाग रहा है, उसके बाद सरकार कब देगी, के देवेगी, वो बाद की बात है। लेकिन फिलहाल है गांव पूरा सहयोग कर रहा है अपनी तरफ तै है, सारे युवा है वे भी लागे रहे हैं, चाहे पाइप बिछाण की बात हो या मोटर वो करण की। तो ये देख लो गांव के हालात फिलहाल ये हो रहे हैं।